বাংলাতে বাকো মেনা ফুল ছাড়া গাছে ফল হয় না, ফুল ছাড়া গাছে ফল হয় না, আর ড্যান্সার ছাড়া অর্কেস্ট্রারও মানায় না। আরে ফুল ফুটে ঝরে যায়, এটা জগতের রীতি। ফুল ফুটে ঝরে যায়, এটা জগতের রীতি। আর ভালোবেসে ছেলেদের জীবন বরবাদ করা গুরু, ওটা মেয়েদের নীতি, ওটা মেয়েদের নীতি। ঠিক গিয়া নাহা তো নোকাওয়া কানা ñel pe ado joto rege pe mena je bablu da kuri do chida am dos ko ein din mena inya mon দিয়ে দিন মেনা কুড়ি এমন বাকো কমি দাঁড়ো আর নোকান জিনিস কে বানু কথা মিটেন কুড়ি যদি মেনা যে আয়রন বয়ফ্রেন্ড চাকরি নাম হচো ইয়া উনি দাঁড়েওয়া মিটেন কুড়ি যদি মেনা যে উনি কোড়াই ধ্বংস হইয়াছে সংসারিন ধ্বংস হইয়া ওনা তো কুড়ি কে কো দাঁড়েওয়া এমন কোন কুড়ি বানু ওকান কুয়া যাহাই তো माने जहां कोड़ाई कुसी वकदे हड़ुप कते मेताई अरे चेडम चिंता करा नोआ हरमो मोने जी तो जतो गे आमा काना चला में मौज को ते पढ़ा में और चाकरी नाम में नोकान कथा जदी कुड़ी को मेलेखान ओकोयटा ओड़ा बाको पढ़ा गया को मेनखान उनको नोकान कथा गे बाको मेना चेक को खोजोआ उनी दे खोजा इन दो हातावइन में रूपो रे नांग तोड़ा अरे जहां कुड़ी खोजो काना दुलड़ते रूपो रे नांग तोड़ा গ্যারান্টি কেনা উনি কুড়ি দই রোড়া উকু উকুতে এটা কোড়া মানে রোড়ায় এটা কোড়া ঠিক গিয়া যাহাই খোঁজো সোনা রূপ মালা উনি কুড়ি ঠেন তো দুলড় রে নাং মেনা আকাদা জ্বালা আর যাহাই কুড়ি মজ আরে যাহাই কুড়ি মজ উনি তো দুলড় রে তো চেক কে বাই খোঁজ উনি তো আমে জামা কাটমিয়া তো ওনাকে যতক্ষণ মারাং জিনিস কানা হেছে নাহা দুলড় তো নো কাওয়া কানা বাবু ওকাটা সারি কানা ওকাটা এড়ে কানা বুঝই কে বাম জামা ओनातिन मिना नाहा जुगरेन बाबू मई तो को औरी गदारो रेगे पे बिली कान अरे नेतारेन बाबू मई तो को औरी गदारो रेगे पे बिली कान और नो मोबाइल खातिर मी ठेन दबांग बार पे ठेन पे झली कान हेचे ओकोय हो मी ठेन तो बाको कुसी काना हेचे नेतार तो जोतो जिनिस रे बाछाव मेना आकादा बाको मेना सेदाय तो रे चुपू रे चाले को तो होका कान ताहेन नोआ तो नियम महनले जोमा हाना तो हाना महलले जोमा नेतार तो दुलड़ उनका वकाना नियम मास तो नईटा कोड़ा ठेनिंग पोटाव जन हाना मास तो हानिटा हेचे ओनातिन मेना आलम तो होया दुलड़ रे तो आस अरे नेतार दुलड़ तो हुई कना जेमन बइहड़ रेना चास बास हेचे नेतार तो नो नोका जाबायन ताबोना आदो बाइन बड़ाय हा तायम से तो चेक चिका तबे जाय बाहुक नोकानांग मेना आकात गिया आदो ओने पुइलोरिन लेई के लेका जे जतो होड़ा मने जेमन बांग समान ताबोना अकय को तो एनेज बन कुसिया अकय को तो सेरेन अकय को तो रू हेचे तिहिन तो जतो लेका तेके मेना आकादा तबे चलो बन मिटेन रेकर्डिंग डांस